सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर हुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ खबर आ रहा निरहुआ हिंदुस्तानी 2 फिल्म के तरफ से। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 के एगो बहुत कम समय के गाना, मात्र 50 सेकंड के गाना बहुत कम समय में रिकॉर्ड नया खड़ा करके रख दिल बा। जी हाँ, 3 से 4 दिन पहले एगो गाना रिलीज भई रहे, जौना गाना के नाम हटे लागता गोद नहीं भरी आमा, जौन की आम्रपाली दुबे पर फिल्मावल गई फिल्म में के ई गाना हटे। ई गाना जब मार्केट में आइल है यानी यूट्यूब पर आइल है, आवला के साथ ही मात्र 1 घंटा में इतना जबरदस्त रिस्पांस लेके आइल हटे कि मात्र 4 दिन के अंदर 10 लाख के जादुई आंकड़ा टच करे वाला बाटे। जहाँ 10 लाख मात्र 4 दिन के अंदर, वो 50 सेकंड के गाना, कितना बड़ खबर बाटे। जी हाँ, लोग समझ सकता नहीं कि भोजपुरी इंडस्ट्रीज में लगातार निरहुआ हिंदुस्तानी 2 के सफलता मिलत जा रहा बटे और हर काम तेजी से रफ्तार धके बढ़ रहा बटे। यही कड़ी में निरहुआ हिंदुस्तानी 2 फिल्म के ये गाना जबरदस्त मार्केट में रिस्पांस लेके नजर आइल बटे। जी हाँ, मार्केट के रिस्पांस इतना जबरदस्त बटे कि गाना 4 दिन में 10 लाख के जादुई आंकड़ा छुए वाला बटे, जौन की समझ सकता नहीं कि भोजपुरी इतिहास के सबसे बड़ा खबर ई बाटे कि निरहुआ हिंदुस्तानी 2 नया इतिहास कायम कर दिले बा। जी हाँ, जब आम्रपाली दुबे ई गाना फिल्मावल जाता टे, आम्रपाली दुबे के जबरदस्त चेहरा के एक्सप्रेशन देख के सारा पब्लिक लोग के दिल दिमाग खुश हो जाता टे। जी हाँ, ऐसा काम करे में बहुत माहिर है आम्रपाली दुबे। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर लोग के बीच हमनी के ऐसे ही लियावत रहसन। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और अभी तक ले घंटी वाला बटन नहीं दबेले तो जल्दी दबाई, काहे कि सबसे तेज अपडेट पावे खातिर छपरा जिला भोजपुरी सब्सक्राइब बहुत जरूरी बा।